गर्भावस्था एगो खूबसूरत सफर ह जवन उत्साह अवूरी सवाल से भरल होखेला, खास तौर पर ए बारे में कि रउआ का खा सकतानी अवूरी का ना खा सकतानी। एगो आम सवाल बा कि का गर्भावस्था के दौरान चाय चाहे कॉफी पियल सुरक्षित बा। आम तौर पर गर्भावस्था के दौरान चाय अवूरी कॉफी के सही मात्रा में सेवन कईल सुरक्षित होखेला। चाय अवूरी कॉफी दोनों में कैफीन होखेला। संगी कोल्ड ड्रिंक, डार्क चॉकलेट अवूरी सफेद चॉकलेट में भी कैफीन होखेला। चाय में मौजूद कैफीन नाल से होके बच्चा तक पहुंच सकता अवूरी ओकरा विकास पर असर पड़ सकता। कैफीन के ज्यादा सेवन से गर्भपात अवूरी जन्म के समय कम वजन के खतरा बढ़ सकता। त गर्भावस्था के दौरान कितना चाय चाहे कॉफी पिए के चाहिए? अमेरिकन कॉलेज ऑफ ऑब्स्टेट्रिशियन एंड गायनोकोलॉजिस्ट गर्भावस्था के दौरान प्रतिदिन 200 मिलीग्राम से ज्यादा कैफीन ना लेवे के सलाह देले बा। आम तौर पर चाय में कॉफी के मुकाबले कैफीन कम होखेला, जवन की कप के आकार के आधार पर लगभग 25-80 mg प्रति कप होखेला। एक कप पीसल कॉफी में 70-140 mg कैफीन होखेला। कोला अवूरी एनर्जी ड्रिंक में 40-100 mg कैफीन होखेला, जबकि डार्क चॉकलेट में 5-35 mg अवूरी मिल्क चॉकलेट में 15 mg तक होखेला। त चाय भा कॉफी पियत घड़ी कुल कैफीन के सेवन 200 mg से कम जरूर राखी। अगर रौरा सभे के ई वीडियो पसंद आयल त लाइक आ शेयर जरूर करी। आ हमनी के चैनल मेडविकी के सब्सक्राइब करे के मत भूली।